ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु। थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडिया प्रालिया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। आः छिसं न्यनादी फइगु ज्याझ्वः खः झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु पासा सराना व रुसापाखें। थौंया ज्याझ्वलय् नं झीगु नेवाः एफएमया ज्याकुथि छम्ह पाहांमय्जुयात जिं ब्वना तयागु दु। वय्कः खः चन्द्रागिरी नगरपालिका वडा नम्बर 8 न्ह्यःखालय् च्वनादीम्ह हजुर मिना गोपालेजु। अले वय्कः छम्ह सिलाइ प्रशिक्षक नं जुयादी। अले हलिं नेवाः गुथिया दुजः नं खः धकाः धाःसा छम्ह समाजसेवी नं खः। अय्जुयाः थौंया झी मिसा ज्याझ्वलय् हजुर थौंया झी पाहांमय्जु मिना गोपालेजु नाप पलख लिपा हजुर वय्कःयात झीसं लसकुस यानाः खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। हजुर, थौंया झीगु नेवाः एफएमया ज्याकुथि झीसं पाहांमय्जुयात ब्वना तयागु दु। वय्कः खः मिना गोपालेजु। अले वय्कः चन्द्रागिरी नगरपालिका वडा नम्बर 8 ल्होखालय् च्वनादीगु खः धकाः धाःसा वय्कः छम्ह सिलाइ प्रशिक्षक नं जुयादी। अले हलिं नेवाः गुथिया दुजः नं खः धकाः धाःसा छम्ह समाजसेवी नं खः। अथे जुयाः थौंया ज्याझ्वलय् वय्कःयात झीसं हजुर लसकुस यायेपाखे वने। मिनाजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् अन्ताजी। आः झी थ्व नेवाः एफएम सञ्चालक समिति व झी थ्व एफएम न्यनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जिगु ज्वजलपा धयाबी। हजुर। दकलय् न्हापां ला छिगु परिवारय् सु सु दी, छिगु म्हसीका छकः बियादिसँ हजुर। जिगु जन्मथलो चाहिँ अनिताजी, जि जन्मे जू चाहिँ मच्छेगाउँ खः। मच्छेगां धइगु छिसं नं स्यू जुइ ला। अवश्य। झी थन मच्छेगामय् जि जन्म जू, जन्म जू चाहिँ मच्छेगामय्। मांया नां चाहिँ रामप्यारी गोपाली, बाया नां भीमबहादुर गोपालीया न्हय्म्ह सन्तान मध्ये तःकेहेँ प्यम्ह, दाजुकिजा स्वम्ह मध्ये जि तःकेहेँ प्यम्ह मध्ये जि कान्छीम्ह म्ह्याय् खः। हजुर। अले जि चाहिँ बिहा जुयाः थन आः झी मातातीर्थ ल्वहंखालय् चाहिँ आः च्वनाच्वनागु खः। जिगु कुलछेँ चाहिँ अन छु धाइ, कुलेखानी। हजुर। मकवानपुर जिल्लाया कुलेखानी तौखेल धाइ थासय् जिगु कुलछेँ चाहिँ अन खः। हजुर, तर लिपा चाहिँ थुखे बसाइँ सरे जुल। थन बसाइँ सरे जुयाः थःगु बुटी आः सीपया लागि थुखे काठमाडौंलय् च्वनाः चाहिँ ज्याझ्वः यानाच्वनागु खः। हजुर, अले आखनय्पट्टि गरे, जस्तै कि मस्त जिगु मस्त निम्ह दु, बिहा जूपट्टि चाहिँ 22 वर्ष भित्र चाहिँ नानी निम्ह दु। हजुर। नानी निम्ह दुलि आः छम्ह तःधिम्ह नानी चाहिँ एन्जिला गोपाली। हजुर। व पढाइया सिलसिला चाहिँ आः अस्ट्रेलिया वनाच्वनाच्वन। उइ मामा माइजूपिं नं अस्ट्रेलिया जूलि। हजुर। मामा माइजू साथ सपोर्ट यानाः अस्ट्रेलिया स्टडीया लागि अस्ट्रेलिया वंगु 2 वर्ष 3 महिना दत। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ छिगु परिवारय् चाहिँ दक्वं आः वयाः चाहिँ बांलानाच्वंगु दु रे पति अवस्था एकदम, एकदम, एकदम हे बांलाः अन्ताजी। आः झी थ्व न्ह्यागु हे जूसां परिवार थःसें धइथें दुलि यानाः एकदम हे बांलाः ताःका। हजुर। अले थौंकन्हय् चाहिँ छि छु यानाच्वनादीगु खः ले? जि आः छगू छिसं नं धयादिल, छगू समाजसेवी नं खः। व स्वयाः न्हापा आः थ्व प्रशिक्षक नं खः, सिलाइ सम्बन्धी छगू प्रशिक्षक जुयाः नं थाय् थासय् सिलाइ तालिम बियाः थःगु जिगु पति पर्सनल्ली थःगु पति Mina Ladies Tailor and Training Centre धयाः विगत 20 वर्षंनिसें जिं थःगु पति हे टेलर ट्रेनिङ सेन्टरय् नं झी थें ज्याःपिं मिसापिन्त चाहिँ थःगु तुति थः हे दनेमाः धइगु किसिमं व ज्या चाहिँ यानाच्वनागु दु का। 20 वर्ष न्ह्यःनिसें जिं थ्व सिलाइ ज्या चाहिँ तालिम बियाः सनाच्वनागु दु। व बाहेक झीसं थ्व नेपालय् चाहिँ झी थ्व सिटिभिटी नं तालिम यक्व जुयाच्वंगु दु, व छिसं नं स्यू जुइ ला। अवश्य। व सिटिभिटी नं तालिम जुयाच्वंगुलिं विगत तालिम सुरु जूसांनिसें जिमिसं सिटिभिटीया छम्ह प्रशिक्षक जुयाः नं थाय् थासय् तालिम चले यानाच्वनागु दु का। धायेबलय् जस्तै कि आखन थःगु व्यक्तिगत रूपं नं छगू आकनयु पति छेँय् च्वना हे व्यक्तिगत रूपं नं आकन चाहिँ सिलाइ स्यनाच्वनादीगु जुल धकाः धाल धाःसा सरकारी मान्यता प्राप्त सिटिइभिटी पाखें नं आकन चाहिँ यानाच्वनादीगु जुल। हजुर, हजुर। अले जस्तै कि सिटिइभिटीले चाहिँ छम्ह प्रशिक्षकया रूपं चाहिँ दुथ्याःगु चाहिँ गथे याना खः ले छि चाहिँ? आ, उके चाहिँ सिटिइभिटीले झीसं प्रशिक्षक जुइत चाहिँ अन झीसं लेभल 2 यु पति, लेभल 1, लेभल 2, लेभल 3 तक उके लेभल दइ। लेभल पास याना झीसं चाहिँ सिटिइभिटी पति तालिम बीत चाहिँ लाइसेन्स प्राप्त जुइ धुंका झी थन हरेक थासय् चाहिँ नर्मल्ली आख सःपिं भतिचा जानकारी दुपिन्त चाहिँ झीसं सिलाइ स्यनेत चाहिँ फर्म सम भरे याना उखे थुखे याना उके नं आ सिटिइभिटी नं अन इन्टरभ्यू जुइ। गय्‌पिन्त स्यंसा चाहिँ बांलाक इमिसं सीपत सदुपयोग याइ धइगु किसिमं अन नं इन्टरभ्यू जुया बांलाक मूल्यांकन याना अले सुइत स्यंसा चाहिँ व सीप चाहिँ सही थासय् सदुपयोग जुइ धइगु किसिमं मनूत छनौट जुया अले तालिम सुरु जुइ खः अन चाहिँ सिटिइभिटी किसिमं हे जुइ खः। ए, धाःबलय् चाहिँ थःम्हेस्यां चाहिँ लेभल 2 तकयु पति उके याना छौ लाइसेन्स हे कया अन वना चाहिँ झीसं चाहिँ उके निवेदन तया हरेक चिजय् चाहिँ अन चाहिँ वनेमाः, प्रोसेसय् चाहिँ वनेमाः जुल। हजुर, हजुर, व ला थःयु प्रोसेस दये दु। हजुर। लाइसेन्स प्राप्त मजुइकं थुकेयु प्रशिक्षक जुइ हे दइ मखु का। हजुर, हजुर। धाःबलय् चाहिँ आकन चाहिँ सिलाइ स्यनाच्वनादीगु 20 वर्ष दत। हजुर, 20 वर्ष दत। अले 20 वर्षयु पति दौरानय् आकन सिटिइभिटी नं पाखें जुइमा या थः व्यक्तिगत रूपं हे जुइमा छौ सिलाइ स्यनीबलय् चाहिँ गुलि तक थाकु, अःपु, गुलि तक गय् याना चाहिँ टाइम म्यानेज याना आकन चाहिँ थः ज्या नं याना चाहिँ व यानाच्वनादीगु दु ले? आ, व ला यक्व हे थाकु धइगु थः थासय् दये दु, सजिलो नं, सजिलो गय् जुया जुइ धाःसा, मतलब, आ न्ह्यागु हे जूसां 20 वर्षयु दौरानय् मस्त नं हुर्के याना, उके माथि थःयु सीप नं न्ह्यःने बढे यानाच्वनागु दु। मस्तय् साथ साथै आ सीप स्यनीबलय् न्ह्यागु ज्यालय् नं थाकु पक्ष थः थासय् दये दइ। उके लिसें सजिलो नं जुइ। आ, सय्‌केगु किसिमय् गुगुपिं गय्‌पिं जुइ धाःसा न्ह्याक्व हे पढाइ दःसां नं इमिगु पति चाहिँ माइन्ड चाहिँ भतिचा एकदम हे स्लो माइन्ड जुइ छु गुगुसियु। आ, पढाइ चाहिँ यक्व दइ, तर इमित 2 1 जा 2 तक हे मवःपिं पासापिं नं जिं नापलाना। हजुर। आ, जिगु खास धायेमाल धाःसा जिगु पढाइ ला अप्वः मरु। अय्‌सां नं जि पढाइ अप्वः मरुसां नं छौ सीपयु, सीप थःम्हेस्यां ल्हातय् गेन याना, आ, जि स्वयां पढाइ अप्वः अप्वः दुपिं पासापिन्त नं तालिम बी खंगुलिं जितः यक्व हे लय्‌ताः का उके थ्व पक्षय् चाहिँ। हजुर, हजुर। खासय् धायेगु खःसा छौ सिलाइ तालिम कायेत नं पासापिन्सं चाहिँ नर्मल्ली कम्ती नं चाहिँ गुलि चाहिँ ब्वना चाहिँ वयेमाः थें च्वं? नर्मल्ली थ्व पढाइ विषयलय् धायेगु खःसा नर्मल्ली आ गुस्यां ला 3-4 क्लास ब्वंपिन्सं नं एक्टिभ जूपिं, दिमाग भचा दुपिन्सं 3-4 क्लास ब्वंपिन्सं नं फु धाःसा गुगुपिं +2 याःपिं पासापिन्सं नं भतिचा हिसाबय् मवः, अय् जू किसिमं याना चाहिँ भतिचा थाकु दु का वय्‌कःपिन्त। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ थःम्हेस्यां व ज्याप्रति चाहिँ गुलि तक इन्ट्रेस्ट तः मतः धइगु नं पाः वइ जुल। हजुर, व एकदमै खः। थःम्हेस्यां इन्ट्रेस्ट दल धाःसा चाहिँ मेन खँ न्ह्यागु हे ज्या याःसां नं, चाहे सिलाइ जक मखु, न्ह्यागु ज्या याःसां नं इन्ट्रेस्टके हे भर परे जुइ जुयाच्वन का अन्दाजी। हजुर। आ, नकतिनि छिसं धयादिल, जस्तै कि जि चाहिँ यक्व ब्वना मतःसां नं ब्वना तःपिं पासापिन्त चाहिँ स्यने दयाः चाहिँ एकदमै लय्‌ताः। हजुर, हजुर, धायेबलय् चाहिँ थौंकन्हय् ब्वना जक तःधंगु चिज मखु, सीपं नं थः चाहिँ न्ह्यःने वने फइ धइगु पति आकनं सोच जुल। हजुर, व चाहिँ एकदमै खः। जि तालिम बियु किसिम, तालिम बियु दौरानय् आ, गुगुपिं थय्‌पिं वइ कि इमित चाहिँ एकदमै इन्ट्रेस्ट दु सय्‌केत, तर वय्‌कःपिनि चाहिँ ध्यबा मदया सय्‌के मफुपिं पासापिन्त गुलिसित जिं तालिम बिया चाहिँ वय्‌कःपिन्त फी हे मकासे जिं यक्वसित चाहिँ सीप अथे याना नं स्यनागु दु का। वय्‌कःपिं आःतक नं लुमंकाः आःतक नं जे होस् जितः थथे याना स्यनाः छौ सीप ब्यूलिं जिं थथे याना नये दत धयाः पासापिन्सं नापलाः वइबलय् यक्व यक्व तसकं हे लय्‌ताः का। ए, ए, धायेबलय् चाहिँ आ, छौ चाहिँ थः व्यक्तिगत रूपं आखन छि छम्ह समाजसेवी नं जूगु कारणं समाजया छौ दायित्व पूरा यायेगु लागि अज्याःपिं थाकुपिं हे झी मिसा तःकेहेँपिन्त नं आखनपिन्सं चाहिँ स्वया वयाच्वनादी। हजुर, हजुर, व ला यक्व हे जिं आ न्हापा 20 वर्षया दौरानय् अय्‌पिं पासापिन्त यक्वसित आर्थिक रूपं चाहिँ कमजोर जूपिन्त नं स्वया वया याना स्यनाच्वनागु दु धायेमाल का। हजुर। अले छिसं चाहिँ छौ प्रशिक्षकया रूपं जुइबलय् ला छथाय् जक ला स्यनेगु ला जुइ मखु। व नं हानं सरकारी मान्यता प्राप्त सिटिइभिटी पाखें जुइबलय्। धायेबलय् आखन चाहिँ सिलाइ प्रशिक्षकया रूपं चाहिँ सिलाइ स्यनेगु लागि गन गन तक छि झायादी जुल ले? थ्व सिलाइ प्रशिक्षक जुया चाहिँ न्हापा झी थ्व काठमाडौं भ्यालीलय् जक सीमित जुयाच्वनाम्ह जि। थ्व छौ आ सिटिइभिटी प्रशिक्षक जुइ धुंकाः चाहिँ पिने पिने 30-35 वटा जिल्लाय् वना चाहिँ थ्व थःयु सीप बाँडे याये दुलिं याना चाहिँ जितः यक्व हे लय्ताः। पिने पिने जिल्लाय् वनेबलय् झन यक्व यक्व पासापिन्त छौ सीप स्यनीगु जक मखु, वय्कःपिन्निसें नं झीसं छुं न छुं ज्ञान चाहिँ काये फया जुनि। छौ झीसं स्यनी, तालिम ब्यू वनीबलय् गय् जुइ धाःसा तालिम ब्यू जक मखु कि वय्कःपिन्निसें नं झीसं छुं न छुं चाहिँ खँत सय्का वये फइ धइगु चाहिँ जितः अनुभव दत का, पिने पिने पासापिन्निसें तालिमय् वनेबलय्। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ आकन चाहिँ 30-35 जिल्लालय् तक चाहिँ यानादी धुन। हजुर। हजुर। छिनाप पलख लिपा चाहिँ छिसं खँल्हाबल्हा याये हे जुइ। हजुर। हजुर। न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय्, हजुर, न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया ज्याझ्वलय्, हजुर, आः झीसं हाकनं भचा हाकःगु दिपा तयेत्यनागु दु। थुगु भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। मिनाजु। हजुर, तयादिसँ। न्हाचः छिसं धयादिल, प्रशिक्षकया रूपं छि छम्ह प्रशिक्षण बियु लागि, छौ तालिम बियु लागि चाहिँ 30-35 वटा जिल्लालय् तक नं छि, हजुर, थ्यनादी धुंकल। हजुर। धायेबलय् 30-35 वटा जिल्लालय् धायेबलय् लगभग झी मिसा तःकेहेँपिं नाप यक्व हे छिगु पति संगत घुलमिल ला जुइ हे धुंकल। हजुर, हजुर। ला? धायेबलय् आः थ्व काठमाडौं भ्याली दुने च्वंपिं झी मिसा तःकेहेँपिं व पिने जिल्लालय् पिहां वनाः आकन ज्या यानाबलय् चाहिँ अज्याःपिं झी मिसा तःकेहेँपिं नाप चाहिँ घुलमिल जूबलय् चाहिँ गज्याःगु अनुभव कयादिया, धात्थें थन व अन च्वंपिं झी मिसा तःकेहेँपिं गुलि पाः, अनपिन्सं सय्काः चाहिँ गुलि तक इन्ट्रेस्ट कयाः सय्कल, थुके विषयलय् छुं छिगु अनुभव कनादिसँ ले। व स्वयां न्हापा जिं छौ छु धाये धाःसा अन्ताजी, थ्व झी सितिभिति धयागु पति वय्‌सियां न्ह्यः चाहिँ छम्ह आः जिपिं छौ मातातीर्थ ल्वखालय् च्वनाः थःयु एरिया जक सीमित जुयाच्वंपिं पासापिं लिपा थ्व सितिभिति धयागु पति वःबलय् जिमि थ्व सिलाइ एसोसिएसनय् च्वंम्ह रमानाथ श्रेष्ठ, न्हापा केन्द्रीय अध्यक्ष नं खः वय्‌कः, रमानाथ श्रेष्ठ व जुजुमान श्रेष्ठ सरं चाहिँ थ्व सितिभिति छिमिसं नं एक्जाम ब्यु, जाँच ब्यु, छिकपिं चाहिँ न्ह्यःने बढे जुइमाः, थ्व छौ सर्टिफिकेट काये धुंकाः प्रशिक्षक जुयाः हरेक थासय् तालिम ब्यू वनेमाः धयाः वय्‌कःपिन्सं चाहिँ, वय्‌कःपिन्सं जितः चाहिँ यक्व हे ग्वाहालि यानाः चाहिँ सितिभिति जाँच बिया। व पछि चाहिँ अले थाय् थासय् तालिमय् लागि वंबलय् चाहिँ छौ जिगु अनुभव छितः कनेमाःबलय् गय् धाःसा छौ थन चाहिँ रामेछाप जिल्लाय् चाहिँ तालिमय् लागि वनेमाःगु जि याकःचा। हजुर। आः न्हापा न्हापा काठमाडौं भ्याली बाहिर उति जुइ हे मजुइम्ह पति जि आः अन रामेछाप जिल्लाय् वंबलय् गय् जुल धाःसा थन गाडी च्वनाः ला वना, आः व रामेछाप जिल्लाय् जि ग्वलसं नं छकः हे मवनानि छु, छकः हे मवनानि। अले झी थन जुजुमान सरं चाहिँ नम्बर छौ बियादिल, रामेछाप जिल्लायु झी सिलाइयु संघयु अध्यक्षयु पति नम्बर छौ बियादिल। का मिनाजी, छि आः थ्व नम्बरय् कन्ट्याक्ट यानाः यायां झासँ धयाः नम्बर छौ बियादिल। अले अन थन वंबलय् गय् जुल धाःसा खुर्कोटय् थ्यने धुंकाः गाडी चेन्ज यायेमाःगु जुयाच्वन छु। हजुर। गाडी चेन्ज यायेमाःगु, गाडी छगः गाडी नं क्वहां वयाः कम्ति नं आधि घण्टा ति ल्वहं न्यासि वनेमाःगु, जंगलयु थासय् नं न्यासि वनेमाःगु जुयाच्वन छु। आः अन चाहिँ गाडी क्वहां वये धुंकाः अन च्वंम्ह सरयात चाहिँ, सर जि थन थ्यन, जि गन वयेगु, गुकथं वयेगु धयाः फोन कन्ट्याक्ट यायां यायां अय् यानाः चाहिँ अय् जंगलयु थासय् व झी आः काठमाडौं भ्याली नं पिने ग्वलसं मवंपिं मनूतय्‌त भतिचा यक्व हे, व टाइमय् चाहिँ यक्व हे थाकुल का। अन वनाः अले ज्याउसि, वय्‌कः अन च्वंपिं मिसा तःकेहेँपिन्त चाहिँ झी थ्व सिप आदान प्रदान यानाः उखेथुखे यानाबलय् चाहिँ व टाइमय् चाहिँ रमाइलो लगे जुल का। अय् थाकुइक वंसां नं अन थ्यंकाः पासापिन्त थःयु सिप बाँडे यानाबलय् वय्‌कःपिं खुसी जू खनाः चाहिँ यक्व हे तसकं लय्‌ताल का व टाइमय् चाहिँ। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ वय्‌कः व टाइमय् चाहिँ आखन झायादीबलय् चाहिँ याकःचा जक झायादी। हजुर, याकःचा हे वनु। हजुर। व चाहिँ फर्स्ट जिगु पति अनुभव का। मतलब याकःचा वनु। न्हापा चाहिँ सरपिन्निसें, पासापिन्निसें वनाच्वनु। अले रामेछाप जिल्लाय् वनुबलय् चाहिँ याकःचा याकःचा वनु चाहिँ व छौ जिगु तःधंगु अनुभव हे धायेमाल का। हजुर, धायेबलय् जंगलय् बिचय् अथे यानाः वनुबलय्। हजुर। धायेबलय् व उलिमछि थाकुकाः वंसां तब नं अन च्वंपिं झी मिसा तःकेहेँपिन्सं चाहिँ इन्ट्रेस्ट तःबलय् चाहिँ आखन त एकदमै न्ह्याइपुता। हजुर, एकदम हे न्ह्याइपुता। छाय् धाःसा झीसं थन काठमाडौंलय् नं वनीबलय् काठमाडौंलय् च्वंपति न्हू न्हू डिजाइनत सय्‌केगु वय्‌कःपिनिगु यक्व हे इन्ट्रेस्ट खनाः चाहिँ यक्व हे तसकं लय्‌ताइ का। हजुर। थासय् थ्यने धुंकाः चाहिँ झीसं थःयु अनुभवत, थःयु पति थःम्हस्यां सःगु सिपत वय्‌कःपिन्त स्यने दइबलय् यक्व हे तसकं लय्‌ता। हजुर। अले आः जस्तै कि आखनं डिजाइनिङ पट्टि नं खँ नं स्यनेगु पट्टि नं खँ जुल धायेबलय् अन वनीबलय् अले अन चाहिँ 3 महिना तक अन हे च्वनादिल जुइ कि गय् खः चाहिँ? व गय् जुइ धया धाःसा सिटिभिटी तालिम जुइबलय् चाहिँ 3-3 महिनाया जुइ। हजुर। 3 महिनाया जुइ। आः झी थ्व नेपाल कपडा तथा सिलाइ व्यवसाय संघ, नेपाल टेलरिङ व्यवसाय संघ जुइबलय् चाहिँ फेसन डिजाइनिङ धया टेलर खोले याःपिं तःकेहेँपिन्त चाहिँ मेन मेन व डिजाइन कोर्स जकया लागि जस्तै 15 दिन, 20 दिनया पट्टि, अयो पट्टि कोर्स जुइ। अले वय्कःपिन्त चाहिँ अप्वः व सिटिभिटी धयो चाहिँ बेसिक कोर्स अनसें हे जुल। हजुर। बेसिक कोर्स स्यनेमाःगुलिं वय्कःपिन्त 3 महिनाया तालिम जुइ जुल। 3 महिना 390 घण्टा, न्हि चाहिँ 5-5 घण्टा यानाः अथना सिटिभिटी तालिम ब्यू जुइ धाःसा झी थ्व पिने पिने थ्व झी नेपाल टेलरिङ व्यवसाय नं चाहिँ तालिम ब्यू वनीबलय् गय् जुइ धया धाःसा वय्कःपिनि आः दक्व टेलर खोले यानाच्वंपिं हे जुइ तःकेहेँपिं, वय्कःपिन्त न्हू न्हू डिजाइन, जस्तै आः झी थन काठमाडौंलय् न्हू न्हू डिजाइन छु दु, व चाहिँ वय्कःपिन्त स्यनेगु ज्याझ्वः जुइ का। हजुर, हजुर। ए, खः, अन पिने चाहिँ। अय् याना ब्यू वनीबलय् चाहिँ 2 हप्ताया लागि चाहिँ 2 हप्ता, 3 हप्ता, गन चाहिँ 1 हप्ता स्वया स्वया जुइ। स्वया जुइ। हजुर। अले जितः चाहिँ छिसं धयादीगुलिं चाहिँ छगू छु चाहिँ न्यने मास्ति वल धायेबलय् अप्वः यानाः झी नेवाः मिस्त नि का ला। हजुर। झीगु समाजं पिहां वने धुंकल, चच्छि जक गन जक पिहां वंसां तक नं हरेक नजरं झीत स्वइपट्टि समाज खः नि। खः। धायेबलय् अज्याःगु समाजय् च्वनाः छम्ह मिसा जुयाः 3 महिना तक, 2 हप्ता, 3 हप्ता पिने अय् याना वनीबलय् व चाहिँ आखन्त अनुभव चाहिँ गथे जुल? छगू झी थ्व मिसा जुयाच्वना, उकी मध्ये झी नेवाः जुयाच्वना चाहिँ झीत गय् जुइ धाःसा छेँ परिवारं साथ सपोर्ट बिल धाःसा झी भतिचा सक्रिय जुयाः न्ह्यःने बढे जुइ फइ। अवश्य। चाहे थ्व झी न्ह्यागु हे जूसां नं परिवारया साथ सपोर्ट मरु धया धाःसा झीसं गनं नं छुं हे ज्या याये फइ मखु थें च्वं का जिगु बिचारं चाहिँ। जितः चाहिँ आः छेँ श्रीमानं नं जे होस् न्ह्याथाय् वने धाःसां नं, मतलब अयोपट्टि बाधा अड्चन मरु का, न्ह्याथाय् वने धाःसां छगू विश्वासं हे वय्कलं फुल्ली टाइम न्ह्याथाय् थन वन्यु, अन वन्यु धया धाःसां नं वय्कलं ज्यू बांलाक हुँ, बांलाक ज्या या, बांलाक हुँ धया धयादीलिं जितः उके तसकं लय्ताः उके नं। हजुर। परिवारया साथ सपोर्ट यानाः जिं जे होस् थौं थन तक वयुपट्टि सफलता चाहिँ परिवारया हे हुनि का। हजुर, हजुर। आः धायेबलय् चाहिँ आकन आः छि छम्ह सिलाइ प्रशिक्षकया रूपं चाहिँ थौं आकन चाहिँ हरेक अनुभवत कनादिल। मिसा तःकेहेँपिन्के दुगुपट्टि गुलि नं खँत खः, आकनपिन्के दुगुपट्टि व खँत नं छिसं तयादिल धायेबलय् थ्व बाहेक नं आकन छम्ह हलिं नेवाः गुथिया नं छगू दुजः नं जुयादी। हजुर। हजुर। धायेबलय् आः थ्व हलिं नेवाः गुथिया दुजः जुयादी धायेबलय् हलिं नेवाः गुथि धयुपट्टि थ्व संस्था, थ्व चाहिँ वास्तवय् चाहिँ छु खः, थुके चाहिँ गज्याःगु ज्या यानाच्वनादीगु दु? थ्व छगू हलिं धयुपट्टि संसार हे जुल। हजुर। हलिं नेवाः धयो झी नेवाः जुल। थ्व संसारभरि नेवाःतय्त छप्पँ छधी यायेगु किसिमं चाहिँ थ्व हलिं नेवाः गुथि धयो छगू संस्था गठन यानादीगु दु। वय्कःया केन्द्रीय अध्यक्ष चाहिँ झी थानकोटय् सर दु। हजुर। शान्त प्रकाश श्रेष्ठज्यू। वय्कःया तसकं हे मेहनतं चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ झी ल्वहंखा कचायुम्हपट्टि जुजुमान श्रेष्ठ केन्द्रीय अध्यक्ष खः। न्हापा चाहिँ वय्कः शान्त प्रकाश श्रेष्ठ। अले आः चाहिँ झी थ्व हलिं नेवाः गुथिं नं यक्व हे झी नेवाःतय्त चाहिँ न्ह्यःने यंकेत यक्व हे ज्याझ्वः यानाच्वंगु दु। व मध्ये नं झी मिसापिन्त चाहिँ न्ह्यःने हयेत चाहिँ हलिं नेवाः गुथिं चाहिँ छु यानादीगु दु धया धाःसा झी थ्व मखमलीया लाकांत दइ नि, हजुर। चिकुलां न्ह्याःपट्टि ह, मखमलीया लाकांत, अले पाउँ पिउँ दय्केगु, जस्तै झी थ्व अमलीया पाउँ, अँया पौ, अयोपट्टि पौ दय्केगुपट्टि नं दु धया धाःसा चाहिँ, अले झी थ्व मिसापिन्त गय् यानाः एक्टिभ यायेगु त्यो किसिमं चाहिँ तालिम थाय् थासय् चाहिँ थ्व हलिं नेवाः गुथिं बीपट्टि यानाच्वंगु दु। हजुर, नेतृत्व विकास। हजुर, नेतृत्व विकास नं अयोपट्टि ज्या नं यानाच्वंगु दु। व बाहेक झी थ्व मिसातय् पाठेघर सम्बन्धी प्रत्येक वर्ष वर्षेनी थ्व झी हलिं नेवाः गुथिलय् च्वंपिं दुजःपिनिगु चाहिँ पाठेघर चेकअप यायेगु, अयो अयो यक्व मिसातय् लागि ज्याझ्वः यानाच्वंगु दु। हजुर, थ्व चाहिँ ल्वहंखा कचापाखें जुल। ल्वहंखा कचा मखु, थ्व झी हलिं नेवाः गुथिलय् चाहिँ गय् धया धाःसा हलिं नेवाः गुथिलय् आःतक 96 वचा कचा दु का। 96 वचा कचा मध्ये जि छम्ह ल्वहंखाय् च्वंम्ह दुजः खः। ल्वहंखाय् हे छगू कचाय् हे 84 जना मेम्बर दु छु, हन। हजुर। छगू कचाय् हे उलि दु धया धाइबलय् आः 96 कचा भित्रय् टोटल झी मेम्बरतय् 1800 जना दु छु। 1800 जना। 1800 जना। हजुर, 1800 जना दु। अले हरेक थासय् गन गन कचा दु, अन अन चाहिँ थ्व ज्याझ्वः जुयाच्वंगु दु का। ए, धायेबलय् चाहिँ थ्व दक्व थासं थासय् आखनं नं धयादी थें तुं हलिं नेवाः गुथि धायेबलय् हलिमय् गुलि नं झी नेवाःत दु, नेवाःतय् लागि धकाः चाहिँ छौ ज्या यानाच्वंगु जक मखु कि समाजय् नं छौ झी मिस्तय्त नं छौ उद्यमशीलया रूपं न्ह्यःने यनेमाः धयागुपति, अयोपति पाखें नं अनपिसं ग्वाहालि यानाः चाहिँ ज्या यानाच्वनादीगु हजुर, व ला तसकं आः थ्व हलिं नेवाः गुथिं नं यानाः चाहिँ यक्व हे छेँय् च्वंपिं तःकेहेँपिन्त नं आः छेँय् च्वनाः हे छौ पाउँ जक दय्कूसां नं वय्कलं बजार व्यवस्थापन मरु धयाः च्वने म्वाःल। पाउँ दय्काः आः थ्व हलिं नेवाः गुथिया तःमू ज्या जुइ, तःमू ज्याबलय् हरेक एक्जिबिसनत याइ। व थासय् चाहिँ थःम्हेस्यां छेँय् दय्कूगु पाउँ अचारत, अले थःम्हेस्यां छेँय् हे च्वनाः दय्कूगु मखमली लाकांत, उकियात बजार व्यवस्थापन मदइ धयाः चाहिँ व चाहिँ टेन्सन काये म्वाः का। उकी चाहिँ झी थ्व हलिं नेवाः गुथि च्वंपिं मेम्बरतय्त जक बी जक फःसां नं गाः का। हजुर, हजुर। थःम्हेस्यां जे होस् उत्पादन हे याये मफइ किसिमं हे उलिमछि झी पासापिं दु यानाः चाहिँ वय्कःपिन्सं थौंकन्हय् आः थ्व हलिं नेवाः गुथिलय् छौ दुजः जुयाः नं उकी जे होस् आर्थिक पक्ष नं बांलानाच्वंगु दु का। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ झी नेवाःतय् लागि, झी नेवाःतय्सं दय्कूगुपति गुलि नं प्रडक्ट खः, पिने चाहिँ बजार व्यवस्थापनया लागि चाहिँ झीत चाहिँ अप्ठ्यारो चाहिँ मजुइमा धयाः चाहिँ उकी दुने च्वंपिं दुजःपिन्सं उकी ग्वाहालि यानाः चाहिँ छौ सपोर्ट चाहिँ यानाच्वंगु दु। हजुर, हजुर, हजुर। धायेबलय् आः क्वस्यां हे चाहिँ गुलिस्यां चाहिँ आः थःम्हेस्यां प्रडक्ट ला याइ। तर आः बजार व्यवस्थापनय् वने मफु जूगु कारणं घाटालय् बेहोर यानाः चाहिँ च्वनेमाःपिं यक्व दु। तर चाहिँ आः थ्व झी छौ नेवाःतय् छौ ग्रुप, छौ पुचः नं चाहिँ नेवाःतय् लागि उत्थानया लागि चाहिँ ज्या यानाच्वंगु चाहिँ एकदमै बांलाःपति खँ। हजुर, एकदमै। थ्व आः झी हलिं नेवाः गुथिं नं यानाच्वंगु ज्याझ्वःके चाहिँ आः झीसं थ्व धइथें तुं हरेक थाय् थासय् चाहिँ आर्थिक रूपं झी न्ह्यागु चिजय् नं न्ह्याथाय् जूसां नं आर्थिक रूपं चाहिँ सबल मजुइकं झीत थाय् थाकु का। अय्जूगु किसिमं यानाः आर्थिक रूपं सबल जुइगु किसिमं चाहिँ छेँय् च्वंपिं चाहे आः न्ह्यागु हे उमेरयापिं तःकेहेँपिं जूसां नं छेँय् च्वनाः याये फुपति ज्या थःम्हेस्यां याये दुगु लागि यानाः यक्व हे तसकं लय्ताः थ्व झी हलिं नेवाः गुथि च्वंपिं दुजःपिं तःकेहेँपिं। हजुर, हजुर। छिनाप झीसं पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। हजुर, न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया ज्याझ्वलय् साथ बीया निंतिं जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु दु धकाः धाःसा जि नाप पाहां मय्जु दी मिना गोपालीजु। अले प्राविधिक रूपं जितः ग्वाहालि यानाच्वनादीगु दु पासा सराना व रुसापाखें। हजुर, आः धाःसा छिकपिनिगु न्ह्यःने हाकनं जिं भचा हाकःगु दिपा तयेत्यनागु दु। थुगु लिपांगु दिपा लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। हजुर, मिनाजु। हजुर, धयादिसँ। न्हाचः छिसं छौ आः थ्व हलिं नेवाः गुथियापति विषयसं छिसं चाहिँ धयादिल। धायेबलय् छि हरेक थीथी कथंया समाजय् हाकनं चाहिँ आबद्ध जुयाः चाहिँ ज्या यानाच्वनादीगु जुल। धायेबलय् अय् जुयाः चाहिँ थौं झी मिसा ज्याझ्वलय् झी मिसा तःकेहेँपिन्सं चाहिँ छु तक याये फु, गन तक थ्यने धुंकल, गय् जुयाच्वंगु दु धइपति विषयसं झीसं चाहिँ हाकनके गुलि नं दु अनुभवत चाहिँ थौं झीसं कायेगु चाहिँ कुतः यानाच्वनागु जुल। अय् जुयाः चाहिँ हाकनं छिपिं चाहिँ छौ आः छि छम्ह समाजसेवी जूगु कारणं यानाः चाहिँ समाजसेवीपाखे चाहिँ आः जि वनेत्यना। अय् जुयाः छौ आः समाजसेवी जुयादीगु जूगु कारणं चाहिँ समाजय् चाहिँ छिसं चाहिँ गज्याः गज्याः चाहिँ थौंकन्हय् ज्या जुयाच्वंगु दु? समाजसेवी धयाः धायेबलय् छौ झी आः जि थ्व झी चन्द्रागिरी नगरपालिका 8य् चाहिँ हरेक संघ संस्थालय् चाहिँ आबद्ध जुयाः बाल अधिकार समिति, अथे यानाः हरेक महिलातय्‌योपति भेला छौ आः जि कञ्चनबस्ती आमा समूहलय् नं छम्ह जि अध्यक्ष जुयाः झी व समूह चले यानातःगु 12 वर्ष दत, 12 वर्ष तक कञ्चनबस्ती आमा समूह धयाः झी व छौ समूह चले यानातःगु 12 वर्ष दत। कञ्चनबस्ती आमा समूह गठन जूसांनिसें पासापिन्सं विश्वासं जितः आः तक नं अध्यक्ष यानातःगु दु। 12 वर्ष तक? हजुर, 12 वर्ष दत। 12 वर्ष तक जि हे अध्यक्ष, जिं हे समूह गठन यानागु। झी न्हाप छौ गय् धाःसा अन मातातीर्थय् स्वास्थ्य सम्बन्धी तालिम काये धुंकाः, थःथःगु स्वास्थ्य सम्बन्धी तालिम काये धुंकाः, थःथःगु तालिम काइपिं पासापिन्सं चाहिँ छौ छौ समूह गठन यानाः स्वास्थ्य सम्बन्धी जनचेतनामूलक कार्यक्रम यायेमाःगु लागि यानाः छौ छौ समूह गठन यायेमाःगु लागि व टाइमय् जिमिसं चाहिँ छौ आमा समूह समूह गठन याना, उकिया नां चाहिँ कञ्चन बस्ती, व थाय्‌या नां कञ्चन बस्ती जूलिं कञ्चन बस्ती आमा समूह धयाः नां तया। अन चाहिँ आः झी थौंकन्हय् उकी चाहिँ झी मेम्बरत धायेमाल धाःसा 72 जना मेम्बर दु का उकी। 72 जना आमात धायेमाल का, मांपिं चाहिँ मिले जुयाः कञ्चन बस्ती आमा समूह नं यानाच्वनागु दयादु। व बाहेक झीसं चन्द्रागिरी नगरपालिकाय् छम्ह समाजसेवी धायेबलय् चाहिँ वडा चाहिँ वपट्टि न्हापा आः थ्व स्वयां न्ह्यः झी थ्व कोभिड-19 यानाः गुलि नं झीत समस्या वल नि समाजय्। आः ज्या याये फुपिं, दिनदार दुःख यानाः नयेमाःपिं पासापिन्त चाहिँ व टाइमय् तसकं हे थाकुल का। उखे थुखे स्वः हुँ, व पासापिन्त थाकु खँ खँ यक्व हे मनय् चाहिँ पीडा लगे जुइ, टेन्सन जुइ, वडाय् च्वंपट्टि, वडाय् वनाः उखे थुखे यानाः गन फु, गय् याना फु, संघ संस्थायात खँ तयाः जिल ला, गय् याना जिल, नये मखंपिन्त, दुःख परे जूपिन्त चाहिँ आर्थिक रूपं मफुसां चाहिँ रासन पानी आर्थिक रूपं फइ ला झीसं समूहपाखें नं पासापिंके न्यःप्यः ध्यबा मुंकाः नये मखंपिं पासापिन्त चाहिँ व टाइमय् यक्व हे सहयोग चाहिँ याना का। उकिया लागि व ज्यूस यक्व हे मखुसां नं भति भति जूसां नं वय्कःपिन्त यक्व थें लगे जुल का। वय्कःपिं यक्व खुसी जुयाः यक्व धन्यवाद बियादीगु लागि यानाः जितः चाहिँ यक्व तसकं लय्ताः का व टाइमय् नं। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ छिसं चाहिँ थःम्हेस्यागु पट्टि हे उकी पहलं चाहिँ छगू समूह नं गठन याना। व समूहलय् पासापिन्सं आः तक हरेक संघ संस्थालय् स्वयेगु खःसा ला 2 दँ 3 दँलय् अध्यक्ष ला झीसं चेन्ज यायेमाः। तर 12 दँ तक छम्ह अध्यक्ष जुयाः ज्या याःगु धइगु ला पक्का नं आकन्त अनपिन्सं याःगु विश्वास खः नि सा। अय् जुयाः चाहिँ पक्का नं पासापिन्सं चाहिँ आकन्त चाहिँ एकदमै बांलाः ताय्कादीगु धइगु नं झीसं चाहिँ हजुर, खनाच्वना। अय् जुयाः छितः चाहिँ यक्व यक्व भिन्तुना नं दु। अझ झी अन जुन आकन समूह गठन यानादीगु दु, व समूहलय् अझ नं झी मिसा तःकेहेँपिन्त न्ह्याः वनेगु लागि पक्का नं छिसं चाहिँ बांलाकादी धइगु नं भलसा नं कयाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् छितः नं। आः झी थ्व समाजसेवा जुइत भतिचा हरेक झी मिसापिं जुयाः नं अझ हे भतिचा पिने वयेत थाकु, झी गुलि नं छरछिमेकय् तःकेहेँपिं दु, पिने वयेत चाहिँ भतिचा थाकु जा। चुलो चौकाय् जक वय्कःपिं सीमित जुइ चाहे जुइ छु। अय्जूगु लागि यानाः झी थ्व समूह गठन यानाः छगू निगू तालिम सालिम उखे थुखे याल कि भतिचा झी मिसापिं चाहिँ भतिचा एक्टिभ जुइ ला धइगु किसिमं चाहिँ व यानाः, अले उके चाहिँ झीसं स्वास्थ्य सम्बन्धी जानकारी बियु। अले वडा नं वपट्टि बजेटं चाहिँ झी मिसापिन्त चाहिँ छु तालिम ब्यूसा चाहिँ वय्कःपिन्सं छेँय् च्वनाः निगः प्यगः ध्यबा कमय् याये फइ धइगु किसिमं झीसं वडाया बजेट नं चले यानाः अथे यानाच्वनागु दु का। हजुर, हजुर। आः धायेबलय् जस्तै कि छिसं धयादिल मखुला। आः थ्व समाजसेवालय् लगे जुइत चाहिँ मनूत चाहिँ पिहां वये चाहिँ भतिचा हिचकिचे जू, भतिचा मं मदय्क। हजुर, व चाहिँ एकदमै। हजुर। छाय् ले धया धायेबलय् अप्वःस्यां हे चाहिँ पिहां वनीबलय् चाहिँ समाजसेवा धया धाये धुंकल कि थःम्हेस्यां हे ध्यबा तयाः अन खर्च यानाः जुइमाःगु पति खँ जुल। वयेगु नं चाहिँ मन्त, प्वंकः वनीगु खँ चाहिँ यक्व दुबलय् परिवारं नं चाहिँ अन छु दइ जुयाः चाहिँ छाय् वनेमाःगु ले धकाः नं झी मिसापिन्त चाहिँ अन छ्वया मवःपिं नं यक्व नं दु। अय्जुयाः चाहिँ थ्व समाजसेवालय् लगे जुइ, अले थःपिं नं स्वेच्छा अनुसार जिके दुगु थ्व छगू चाहिँ जिं थन समाजय् याये धइगु पति अय् हिसाबं झी मिसा तःकेहेँपिन्त वयेत चाहिँ थाकुपिं चाहिँ यक्व हे दु। मखुला। अय्जुयाः गुलि गुलि चाहिँ झी मिसा तःकेहेँपिं चाहिँ जि मसः, मस्यू, म्हाः, मछाः धयाः चाहिँ लिउन च्वनाच्वंपिं झी मिसा तःकेहेँपिन्त चाहिँ आकनं चाहिँ गज्याःगु पति हःपाःया बचंत बियादी, अज्याःपिं मिसा तःकेहेँपिन्त चाहिँ झीसं न्ह्यःने वयेगु लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं आकनया बिचारं? जितः चाहिँ छु लगे जू धाःसा, झी छगू मिसा जुयाच्वना, छगू मिसा जुयाच्वना चाहिँ छु धाःसा, छगू छेँय् जक सीमित जुयाच्वना, झीसं छुं नं याये फइ मखु, सदां झी क्वछुनाच्वना, न्यूरे जुयाः छेँय् छखाय् जक सीमित जुयाच्वनी चाहिँ मज्यू थें च्वं का। झीसं छेँ त्वःताः पिनेगु संसारय् नं ठ्याक्क स्वःसा चाहिँ हरेक क्षेत्रय् पिहां, झी छेँ नं पिहां वल कि हरेक खँ झीसं सीकेगु पति अवसर त, अपर्च्युनिटी त चाहिँ वइ थें च्वं का जिगु बिचारं। आः छेँय् जक मलाः धयाच्वना, झी थ्व छेँय् यो पति घर, जस्तै गृहिणी जुयाः जक सीमित जुयाच्वन कि झीसं पिनेगु संसार छुं हे सी मखु। पिने वये धुन कि झीसं चाहिँ तालिम तिलिम उखे थुखे कयाः जिल ला, न्यःप्यः ध्यबा गय् यानाः कमय् यायेगु। आः जस्तै छेँ थःयु हस्बेन्डपिन्सं जक कमय् याःगु पति ध्यबां चाहिँ छेँ आर्थिक रूपमा थौंकन्हय् आः झी थ्व स्वयेगु खःसा गय् थाकुइ धुंकल, समय सिचुएसन यक्व हे महँगी बढे जुयाः गन गन थ्यने धुंकल मला। अय्जूगु कारणं यानाः झी सदां थःयु भाःतपिनिगु कमाइलय् जक झी बः कयाच्वना चाहिँ मज्यू थें च्वं का जिं स्वये। आः झी हरेक पिने वनीबलय् चाहिँ हरेक पासा भाइपिनिसें वनीबलय् थःम्हेस्यां नं न्यःप्यः ध्यबा कमय् याये फुसा धइगु थःत छुट्टै रमाइलो जुइ थें च्वं का जितः, जिं स्वये अन। हजुर, मं दइ थें च्वं। उकिया लागि आः मनं झीसं यायेगुपट्टि जाँगर चले यायेमाल। थाय् चाहिँ यक्व हे दु थें च्वं का, झीसं यायेगु ज्या चाहिँ। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ झी मिसा तःकेहेँपिन्त चाहिँ न्ह्यःने वये थाकु चाहिँ छगू आर्थिक कमजोर हे खः थें च्वं का, बिचाः। एकदम हे खः। आः छाय् धाःसा गन झी आः समाजसेवी धायेबलय् छम्ह जक नाप ला व्यक्ति नाप नापलाये जुइ मखु। हरेक थासय् नापलाः वनीबलय् ला आः झीसं ला नापलाःबलय् छगू च्यासां त्वने माःगु थें जुया वइ, मखु ला। अय्‌जूगुलिं थःके म्हिचा मदइबलय् भचा म्हाइपुसे च्वं थें नं जुइ। झी थ्व आर्थिक पक्ष धइगु गय् जुइ धाःसा सुथय् दसांनिसें हरेक न्हिच्छिय् झीत ला व मदय्‌क हे मगाःगु चिज जुयाच्वन। आः दनि साथं च्या त्वने माल, उकियात ध्यबा यये माल। न झी गन प्रोग्रामय् हुँ, गाडी भाडा वये माल। स्कुटर वंसा स्कुटर पेट्रोल नं माल। हजुर, हजुर। हरेक थाय् थासय् वंसा वनेत चाहिँ झीत आर्थिक हे माःगु लागि यानाः आर्थिक रूपं सबल जुल कि तिनि अले भतिचा झी मिसापिं चाहिँ न्ह्यःने वने फइ दइ थें च्वं का जिगु बिचारं। हजुर, हजुर। वहे जुया आः आकनं चाहिँ 20 वर्ष न्ह्यःनिसें झी मिसा तःकेहेँपिन्त चाहिँ अझ थःगु हे आर्थिक रूपं चाहिँ कमजोर जूपिन्त थःम्हेस्यां थः व्यक्तिगत रूपं हे सिलाइ स्यनाः छगू अयोपट्टि यानाच्वनादिल। छगू समाजसेवी जुयाः चाहिँ अनपिन्त छगू वडायुपट्टि हरेक बजेटं नं अनपिन्त छगू पहल चाहिँ यानाच्वनादीगु जुल। धायेबलय् छगू हलिं नेवाः गुथिपाखें नं अन वयाः नं आकनं चाहिँ पक्का नं छुं न छुं झी मिसा तःकेहेँपिन्त न्ह्यःने हे माः, मखु ला, धइगु अयो सोच चाहिँ आकनं चाहिँ यानादीगु जुल। धायेबलय् आः थौं वयाः थःम्हेस्यां यानाच्वनागुपट्टि ज्याया बारे चाहिँ गुलि तक सन्तुष्ट ताः थें च्वं? एकदम हे सन्तुष्ट दु जितः चाहिँ अन्ताजी, छाय् धाःसा न्हापा झीसं जिं थ्व सिलाइ ज्या मयानिबलय् नेवाःप्यः कमय् याये मफुबलय् व आः चाहिँ एकदम हे आकाश जमिन हे फरक का। छाय् धाःसा न्हापा झीसं नेवाःप्यः कमय् याये मफुबलय् छेँय् चाहिँ आः सदां बुरायुपट्टि हे कमाइलय् झी भर परे जुइमाःबलय् चाहिँ यक्व हे थाकु। आः थःम्हेस्यां कमय् यानाः, नेवाःप्यः कमय् यानाः मेपिन्त नं छगू सीप आदान प्रदान यानाः थःगु तुति थः हे दनेमाः न्हय्‌द्या पासापिन्त चाहिँ सकसितं थ्व खँ धयाः जनचेतना फैले यानाः चाहिँ झीसं चाहिँ आः नेवाःप्यः कमय् याये फल कि थथे जुइ, अय् जुइ धयाः पासापिन्त सय्‌काः सीकाः इमित नं अगाडि बढे यायेगु किसिमं चाहिँ न्ह्यःने वनुलिं यक्व हे तसकं लय्‌ताः। आः थ्व झीसं चाहिँ न्हापा व आःयु चाहिँ झीगु जीवन स्तरय् चाहिँ गय् जुल धयाः धाःसा न्हापा 4-5 हजार कमय् याये मफुबलय् थुलि जक कमय् याये फइ किसिमं जिं छगू ज्या सय्‌का वन धाःसा गुलि ज्यू धइथें छगू झीत अय् जुइ का मखु ला अन्ताजी। अले झीसं सय्‌क सय्‌कं वन व पुरा जुल का, 5-7 हजार कमय् याये फल। ए, थुलिं ला मजिल, आः भतिचा थ्वस्यां भतिचा बांलाका वने फःसा ज्यू धइथें झीत मनूतय्‌त धइगु भतिचा अय् हे जुइ नि। न्ह्यागु हे झीसं सय्‌का वंसां, सीका वंसां मगाः छु। सय्‌केगु ज्या धइगु झीसं जिन्दगीभर न्ह्यागु हे सय्‌कूसां नं सिधइ मखु जुयाच्वन का। हजुर, हजुर। व हे लगे छु। धायेबलय् चाहिँ सय्‌केगु चिज झीके कला सीप नं सय्‌कूगु हे मगाइपट्टि जुयाच्वन, कमाइ नं गुलि गुलि कमाइ त उलि हे मगाइ जुयाच्वन। व चाहिँ एकदमै। आखुने बिचार चाहिँ। पहिला सुरु सुरु ला 4 दँ 5 दँ जक कमाइ यात नं, गथे याये धइगु छगू जुल। या, या, उलि नं मगाना वन। छाय् धाःसा थःकथं झीगु बेसाः भाःना व हे जूगु कारणं चाहिँ झीसं व सोच याये माःगु अवस्था ला पक्का जुया जुल। अय् जुयाः नं झीसं चाहिँ व ला सोच वया वइ जुल। आः जस्तै कि झीगु ज्याझ्वः नं पक्का नं झीसं चाहिँ आखन नाप खँ ल्हानाः थुलि न्ह्याइपुसे खँ ल्हानाः च्वंच्वं चाहिँ झीगु ई नं क्वचायेत्यंगु जूगु कारणं चाहिँ जिं छितः न्यने मफुगु, अले छितः धाये मास्ति वःगु छुं ल्यं पुलं छुं खँत दःसा, झी मिसा तःकेहेँपिन्त अझ बीमानिगु सन्देशत छुं दःसा छिसं धयादिसँ ले। यक्व यक्व सुभाय् छितः। झी मिसा जुयाच्वनाः छगू छेँय् जक सीमित मजूसे पिने पिहां वयाः चाहिँ झी छगू समाजय् छुं नं याये फु। झी मिसा जक, मिसा जुयाः, जि मिसा खः, जि छेँय् जक च्वनाच्वनेमाः धयागु छगू मनय् मतसे समाजय् पिहां वयाः झीसं छुं यायेमाः धयागु जिगु सोच दु। छाय्धाःसा झीसं चाहिँ याये मफु छुं हे मरु, मिसातय्सं याना याये मफु छुं हे मरु। थौंकन्हय् प्रधानमन्त्री नं मिसा हे खः। हजुर, हजुर। प्रधानमन्त्री, राष्ट्रपति, राष्ट्रपति नं विद्यादेवी भण्डारी वय्कलं छम्ह मिसा हे जुयाः देश हे चले यानादीगु दु। मला, मिसातय्सं याना याये मफु छुं नं मरु धइथें जे होस्, झी मिसा चाहिँ अगाडि बढे जुइमाः धयागु चाहिँ जिगु सोचाइ खः। हजुर। झी मिसा अगाडि बढे जुइमाः धाःगु पक्का नं झी मिसा ज्याझ्वः नं पक्का नं अगाडि चाहिँ झीपिं न्ह्यःने चाहिँ बढे जुइ हे जुइ का। हजुर, हजुर, हजुर। छिने जापिं झी मिसा तःकेहेँपिन्सं ग्वाहालि यानादिल। हजुर। अले अझ नं झी मिसा तःकेहेँपिन्त आखुनपिन्सं हःपाः बीगु अयो बचं त बियादिल धाःसा पक्का नं झी अज्याःपिं मिसा तःकेहेँपिं झी मिसा ज्याझ्वलय् झायादी धइगु नं भलसा नं कयाच्वना। हजुर, हजुर, हजुर। थौंया छिसं चाहिँ थौंया झीगु ज्याझ्वलय्, झी मिसा ज्याझ्वःयात थथे यानाः ई बियादिल, उकिया लागि छित यक्व यक्व सुभाय् दु। थथे इलं झीत हाकनं चूलाक लगा धाल धाःसा लिपा नापलाःगु बचं बिसें थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। झी थ्व नेवाः एफएम परिवारयात, झी अन्ताजित, झी थन थ्व प्राविधिक रूपं झीत सहयोग यानादीपिं केहेँपिं सराना व रुसायात नं यक्व यक्व सुभाय् धासें झी थ्व एफएम न्यनादीपिं सकल पासापिन्त ज्वजलपा धासें जि नं थनं बाये। सुभाय्। हजुर, हजुर। छिनाप थथे इलं चूलाक लाःसा लिपा नाप थथे झीसं चाहिँ नापलायेगु बचं बिसें थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। हजुर, सुभाय्। हजुर, न्यनामि भाजु मय्जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् अनलाइनपाखें न्ह्यानाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थौंया ज्याझ्वलय् हजुर, झी पामेजु दी मिना गोपालेजु। थौं वय्कः नाप झीसं खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्कः छम्ह सिलाइ प्रशिक्षक नं जुयादी धकाः धाःसा वय्कः छम्ह समाजसेवी अले हलिं नेवाः गुथिया हजुर, दुजः नं जुयादी। थौंया ज्याझ्वलय् जितः पाकथं झायाः ग्वाहालि यानादीम्ह मिना गोपालेजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वलय् पामेजुयात नापलाकेया निंतिं ग्वाहालि यानादीम्ह झी सहकर्मी किजा भाजु हजुर रिदेन महर्जनजुयात नं जिं यक्व यक्व सुभाय् देछासें प्राविधिक रूपं जितः ग्वाहालि यानाच्वनादीपिं झी पासापिं सराना व रुसायात नं सुभाय् देछासें जि अनितायात नं छिकपिनिगु न्ह्यःनेसं बायेगु उजं बियादिसँ। हजुर, थौंयात बाये, सुभाय्, जय मांभाय्।